मरद के दिल ना साली पर जाके अटक गइल बा। ना घरे शादी बा, ना बियाह बा, ना पूजा पाठ बा, कुछो नहीं खे। ना हम पेट से बानी साली के लिए आया ना बड़का दिन होता कटत नहीं खे। 3 दिन हो गइल गइल। 3 दिन में साली के हाथ के हलवा खाता ना। अरे साली पेट से रही तैया हलवा खाई जाइ हा। अबे सूजी के हलवा हम ही बना दे तब खा लेब। वो भी तकले ओइना ना एक नंबर के मरद छिनराई लेकिन एक नंबर के हालत खराब। गोला तीन दीदी तो लीजिए रे आओ तुम पीछे बना। अरे बाप रे बाप का बात बा पैदल आदमी ना का। हाँ हे दीदी हम का बताएं जीजज ने एक नंबर के कंजूस बाड़े। गाड़ी पर ना बैठा के तिरछे हमरा घुमा के लिया होता है। गजब हाल बा मर्दे तुहार। ई बताओ साली खातिर गाड़ी ना मिलले रास्ता में। रास्ता में गाड़ी के कमी बा। तब जितना काहे आदमी नहीं पैदल? करो तना गाड़ी चलत रही आज का रोड मेन बात बाटे कि पैदल जाए में तनी साली से मजा आई बात करे में मजाक करे में। रखले सही हाँ आई लव यू बोलते रहा हमरा के बीचे रास्ते बता दीदी। तरका द के गिलास पानी मत मिले काले के 4 गो टेम्पू में आग लग गेल बा गर्मी के चलते चलत चलत गलिया लहक जतनी रखले सब रहना दीदी तो के पता बा ना। या कतरी रे तू ही ना झगड़ा में कहत रही। अरे इनका माई कहत रही कि डावारी रीतवा के फान जात रहे आ। पकड़ा गई ना ओई दिन से बंद कर देना। लड़कपन में केहू छिनराई करेला ओसे तोर जीजा उहे छिनराई कह दिन तो बमक गेल हमर जीजा। माने कम छिनराई भइल बा अबे तकले पता होई कितना छिनराई भइल बा अभी होते बा। सलिया संग छिनराई करते ना रास्ता में आइल होई आदमी। अब मजाक तो मजाक भरोइबे करला देख दीदी। बुझी हम मजाक कइनिया हाँ। ई बता तोर जीजा तोरा कुछ खिना कि ना कुछ ना दीदी ना कुछ ना। का है मन हमर बहिन के पैसा ले जाके बस एगो का करा ऊख के जूस पिया देल बस एक गिलास हो गई। जाए दे गर्मी में ऊ के जूस ना का केरा के जूस पियबू। लंगवा मिठाई से पानी पी ल मायो लड़ुए मिठाई से पियात पियात मर गईली अब हम का करूं। आव रे अब पानी पी आ तो बुझिया ई बतलाऊ माई ई ना कॉलेज से के 2 दिन में चलै हे। आ ना माई को लेके दीदी कहीं जात तो जा रही है दीदी कहीं। देख बुझिया ई ह जीजा के गाँव अब बुढ़वा ले ले जवानका ले ले तोरा संग मजाक करी हस हंसी करे से बाह धरे हस लेकिन केहू के पल्ले मत पड़ी है। तू जाना तो ना तू देखा ले ना कि हम कैसे रही ना घर में हमरा कोई से मतलब रही ला देख लइका में। बुझिया हमार मन ना रहे तोरा के बोलायो कि काहे से सोचले कि देवर के ननद के बियाह रही न तब तोरा के बोलाई नाचे खातिर काहे से कि तोर नाच के ना बस पूरा गांव फैन ह। जीजा ने खोदिया उतर ना दिन भर कि चल चल चल। तोर जीजा के दिल तोरा पटक गइल बाटे। तो वो मत सोचे कि ऊपर ही ना आने की पट जाई हम। जाए तो जीजा हो जी मजाक करेला ये कह के ना मन बह कहले बाड़ू एक दिन आई लव यू बोलिए दलस हमरा के बोली ना दलस तू ना मन बहकाऊ तो ना ना बोली त। अरे तो जाए डाले भी तू ना बोलली बस काम ना कर हम कबो बोलबे ना करे। जो अपन जीजा के बोला लिया खाना खाए खातिर के बनैले बानी पनीर सब्जी और पूरी तोरा पसंद है तोर जीजा कहल रहा कि उहे बना के ध दिह। कतना जीजा हमर ख्याल रखना लेकिन नियत उनकर खराब लागला हमरा के कुछ कह दीजिए। देख के ऊ के जीजा के नियत खराब रहा साली पर साली निक बाड़ी न बस हाँ। यही बात घमंड बा के बोई ना बा ठीक बेना जीजा मर्द कसनो होखो सही कह लेती दिया। ऐसे कोई ना के फोनो करन तो सुना देनी काम भर। हां हां काम खत्म ओकर बाद हम देख लेही। तू ही ना फिर प्यार से बतिया जीजा से ओतनो मत खिस बरा देखी बमक के हमरा कह के तोर बहिनी ऐसन त तोर बहिनी होइसन हिय कह दिन तो चीर देबो होई छे बुझाइल बोला के लियाती रे। कुछ बोलियो त मत बोली हे हमार बहिनिया के देखते ना पूरा गौवा पागला जाला फलानी तोहर बहिन बड़ा सुघर बे तो सुघर लइको न खोजाई ऐसन तसन घर में हमार माई बियाह कदी का जाके पनीर के सब्जी आ पूरी निकाल सरवा साली एगो लिया के ऐनी कि जवन हम चाहब तवन हुई ऊ त दोनों बहिन मिल गइल बाड़ी स अपने वाली करतड़ी स बुझाता कि उहे मुखिया सरपंच भइल बाड़ी स 2-2 घंटा मीटिंग राती में जवने दुखिया लगा भइनी उहे पड़ल बा खरा। का बोल जा का हो गई आई कनी ना दीदी भेजले या ना खाना खाए के बा दीदिया ना भेजल रही त तू ना आई रह तू लागो ता कि हमर भातार नहीं रहुआ ऐसी कबो कबो बत्ती आई बना लो काहे के बना ली हमर माई बाबू ना खोजी का हमरा खातिर दूल्हा माने कि जीजा दूल्हा पर डोरा खोजी डाल त माने चली ढेर हमरा से सुघर ता दूल्हा मिली सुगर ना मिली त का दीदी के सिंदूर पर नजर डाल जरूरी बाटे। हम कहा कहतनी सेनुर पर नजर डाला हां त का ओकर सिंदूरे नहीं रहुआ दीदिया बनैले भी अब पनीर देख सब्जी। एगो बात कही हैं
तू बात हमार सुनबू। हाँ जीजा काहे ना तार सुनो। बियाह होई न हाँ। तो तार भातार न रोज कही कि अपन जीजा के तू रखले रहली। अब जा के रहुआ ओकरा सामानवा कहिए दे। ना कहब तब साली छोट साली बदनाम रहली स कबो जीजा के नाम से। अच्छा हाँ तो रहुआ चाहतनी कि हम रहुआ के रख ली ना। तो ऐसन काम कर जब बदनाम हाँ तो एकदम अब खोले आ काहे कि अगर छिनराई कइले रहब तो दब जाइब, अगर हम ना कइले रहम तो ओकरा छाती पर चढ़ के ओकरा ही घुमत दादा आजकल छिनरई क के छाती पर चढ़तड़ी स। हम उमा के लड़की ना हनी जो सच रहेला ओकरे खातिर हम लड़ी ना, झूठ रहेला तो भाई हम खुद ये चुप हो कह जाई। ना कि कोनो पढ़े वाला लड़का पटौले बड़ू स्कूल में अब जीजा राउर जैसन सोच उनका राउर बहनिया कैसे पटैले रही, लेकिन भागा रही एक बार। अब बताओ जाके अपन दीदी के सुत जातड़ू हाँ आ हम सुतला में हर हर हाथ फेंक देही। हाँ। हम जानब तार दीदी है तब तो का हो जी होता ना तो चलते रहेला जी। कौनो बात नहीं, सुतला में बाटे तो आदमी के करा पर हाथ नहीं के फेंक ना, देला ना, तो। ठीक, ठीक, सुतला मुअल एक हजीजा बुझाई ना, चली खाना खा लें तो ठंडा हो जाई। मैं गांव में तो हम बदनाम हो गए नहीं। ए जीजा चला तू तो खासा बदनाम मैं बा। कहता से तब साली आई देख ली बोले लगल ना। ये भोसड़ी के तो बंधन में चल, भुलाई पहले रहे खा। रे मर्दे। एक्शन। सारावा के साली आगिल बा दिन भर ना सालिये में दम घुसल रहा था। साला मेहर मऊ गगल बा काम ना धाम करत था केन कहाँ गोइल बा 9-2-11 मेहरा रुपया तो कहते कि देखी बोली आप हम का बोली। अरे मेहरा रुओ के फर्ज होला तनी समझावल जाला मर्द के सामने का के रख देला भाई। कहल जाला ना कि एगो जेकर लइका रहे ना सना बड़ा उत्पाती करता सही में सारा उत्पाती बा। हर माई के मार के छतिया के बतिया हिला दे कहियो। गोड़ लातीन बाबूजी अभी गोड़ ना लगले रहलू। भेट ना भेल हा। कब भेट भइला गोइले रहनी वो हरता दीदी बतैले उड़त होई हवा? आइल बनी। तू दिन रात पैतारा मारा तड़। बताओ आजकल चेकिंग चलता का चलता कैसा चकी रे पी के घुमाता ना जाता। घूमे दे तोर में हरारू ना आईनी तब बोला नहीं डटनी गरी तक कहतिया कि साली के चक्कर चला था साली के कवर है संगवा संगवा का अरे। बच्चा बिया संगा संग घूमत ए हवा भुला जाई। बाबूजी, रउआ ना गलती सोचता नहीं। देखिए आज के डेट में के जे साल से मजाक रे कर। चुप है तो का पता अरे अबे इनके दिखावे ले गिरा नहीं का अपन ने का देखाव करेला खेतड़िया गरीन देखे खातिर बगैना। तो औरो भाई बा एक हाथ के जी बा एक हाथ के कि घूमत रहत हऊ। अपन पियजिया दिखावत रही हाँ, पकौड़ी साहब। लायक भइल बा तो के हम कि जानत नइखे हई भइल, मेहर मऊ। उड़ाई तो एक बोड़ा इनकरा कहीं जाई। हाँ एगो बात हम कहता नहीं चुपचाप घरे आइल बारू जैसे वैसे इज्जत से रह अब बारी बार निकला जा। इतना से तो तनिको लाजे। हाँ डर के मारे परिवार टाइप का नहीं हो बिया। जा साले जा अब तनी जा बेसित झाड़ के रखो। भाई बा जवानी बिया कद ये गोरी दू गो मेहर रख के रखिया सारे घर में एगो के तो खर्चा नहीं करा चलाता हम ना चलावता नहीं कहाँ से कहाँ कैसे का होता। तू खर्चा चलाओ तर अरे साला ना नहीं खिजान तो मौसी के बारे में बतिया। जब आय। साला फोन करके फोन तो घर ना रहे चिट्ठी भेजले रहा वही पहलू लिखले रहा बाप के सामने वही के डरे मौसा मार मरला से मौसिया डर के मारे बेइज्जती के मारे मर गइल फांसी लगा के। तू तो दबे बाप के सामने ये कुल का बेरे हरामी हम का कहनी का ना कहनी बतावा हो ये आज के युग में देखा लड़का कैसे जवा लड़ा सा पूरा बवाले चाहते ना बोला